माता मंदोदरी कहाँ चल दिस? चंद्रलोक। अउ चंद्रलोक में सब देवता मन, चंदालोक में सब देवता मन हा भगवान के पूजा करत रहय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। आँखी ल मुंदे रहय, अउ पूजा ल करत रहय। मंदोदरी जाके देखिन त कलश आघू माढ़े, पूजा ल करत हे। सांप धरइया हे। आओ। कारो भार कइसे कर डारबे दाई हो? लगातार। एको दिन सुते बर मिलतिस त तो। 14 तारीख के निकले हन, ते अभी 5 तारीख के आत ले रोज दिन चलाना हे गाड़ी। त कल हमर मन के प्रोग्राम बंद होइस, सुतेन लटपट लटपट 2 बजे, फेर बिहना 5 बजे उठ गेन। कहाँ जाना हे? राजनांदगांव को पटप्पा। उहिचे जाके नहाएन, अउ 12 बजे लकर धकर रांधिस, तेला खाएन, अउ लकर धकर प्रोग्राम में बइठेन, उहाँ लकर धकर उठेन, तुंहर गाँव आएन। तुंहर गाँव में एकर गाड़ी खड़ा करे हन, अउ सामान ला धर के जोरजीर जोरजीर मंच में हन डरे। हव, कहते रहिस हो भइया, भात खा लो न यार, वाह, भात खाबो धुन मार खाए लाग जाय। काबर कतको झन भड़के हे, वो एक झन नी आहे तेकर सेती। अब नाम नी लों मैं। हव, वो नी आहे तेकर सेती भड़के, त कई झन कहत हे, "तिही हरस का जी?" मैं नो हों ददा के। का कबे, का गप दे दी ता। हव, लकर धकर इहाँ, अब एती पेट में मुसवा नहीं, बघवा कूदत हे। हव, एती। त 12 बजे खाहन गा, फेर 11 बज गे। अउ रोज के रोज कहूँ हमन हा 12 घंटा में एक घाव खाबो नहीं, सही में अइसे हो जाबो गा। मान से बोलो शंकर भगवान की। ओकर सेती ऊँघात होही बिचारा। ऊँघाबे झन। बोलो शंकर भगवान की। माता मंदोदरी पहुंचे कहाँ? चंद्रलोक में। सब देवता मन हा ध्यान करत रहय भगवान शंकर जी के। माता मंदोदरी देखिस कलश माढ़े हे, तो माता मंदोदरी एक ठन मुंदरी पहिरिस, मुंदरी। ओ मुंदरी में अतका बड़ के डब्बा रिहिस हे, डब्बा के ऊपर में ढक्कन लगे रिहिस। ओ मुंदरी निकालिस, कलश में बोर दिस, ओ डब्बा में अमृत भरा गे, ढक्कन लगइस, माता मंदोदरी भाग के आ गे। आके सुसैन बैद ल कथे, "महाराज, ये लो, मेरे पति को अमर बना दो।" सुसैन बैद हा वो अमृत ला नाक के तरफ से ले जा करके योग यंत्र से रावण के नाभि में स्थापित कर दिस। ये बात ला महाराज विभीषण भगवान राम ला बतात हे। भगवान राम कथे, "ओहो, बड़ा गड़बड़ है, तब तो मैं रावण को मार ही नहीं सकता।" हनुमान जी कथे, "प्रभु, मैं लाऊंगा उस बाण को लंका ले।" हाँ, जय श्री राम। उड़ा गे हनुमान जी। हाँ, देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, उनकी शक्ति का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, उनकी शक्ति का क्या कहना। देवों में, देवों में, देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। बोलिए बजरंग बली भगवान की। गर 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 पवन वेग से हनुमान जी उड़ते हुए माता मंदोदरी के शयन कक्ष में आते हैं। डायरेक्ट भिक्षाम देहि मैया। ता ब्राह्मण का वेश बनाकर हनुमान जी आए। माता मंदोदरी देख करके, "आह, महाराज जी, बैठिए, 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 आइए, बैठिए महाराज, मैं आपके लिए थोड़ा जलपान की व्यवस्था करता हूँ। चाय पानी लावत हंव भाई। हनुमान जी कथे, "हव, लाव।" माता मंदोदरी भीतरी डहान खुसरिस, हनुमान जी देखिस, "हाँ, यही खंभा है।" जय श्री राम। ठुसुम। एक मुटका मारिस, खंभा छरिया गे, बान निकलिस तेला धरिस अउ जय श्री राम। पल भर में राम जी को ला करके बान को दे दिए। ये लो, वही बान है, वही बान है। तब तो भगवान रामचंद्र जी अपने धनुष निकाले हैं और रावण का वध होने वाला बाण अपने धनुष में चढ़ाकर खींचे हैं राम। जब बाण खींचिस तो बिजली कड़के लग गे, बादर गरजे लग गे, घोर घनघोर, धरती डगमगा गे, दिगदग डोल गे, समुद्र में ज्वार भाटा उत्पन्न हो गे। भगवान राम खींचे हैं बाण को और खींचकर भगवान रामचंद्र जी जब उस बाण को छोड़े तो एक बाण था, लेकिन छूटते ही वह बाण 31 बाण बन गया। ये बाण 31 काल के समान बाण गर्जना करते हुए घर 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 पहुंचे और 20 बाण जो है भगवान राम के छोड़े हुए 20 बाण रावण के बीसों भुजा को काट देते हैं। भगवान राम के 10 बाण जो भेजे हुए हैं वो रावण के दसों शीश को काट देते हैं और जो रावण का वध होने वाला बाण था वो बाण जो है रावण के नाभि में जाकर लगा, जो अग्नि बाण बन गया। अग्नि बाण लगते ही रावण आकाश से नीचे गिरा। कहाँ राम? कहते ही रावण का प्राणांत हो गया। आइए, आकाश से देवता लोग फूल की वर्षा कर रहे हैं, दुंदुभी बज रही है, देवताएं सब नाच रहे हैं, सब गीत गान कर रहे हैं। ताली बजाइए जोर से, भगवान राम के द्वारा रावण का वध हुआ। सब प्रसन्न हैं, देवता लोग जय जयकार कर रहे हैं। बोलिए सियापति रामचंद्र की, लक्ष्मण लाल की, हनुमंत लला की। सब जय जयकार कर रहे हैं। देवता सब प्रसन्न हुए। भगवान राम जी के पास में सब आए हैं। प्रभु प्रणाम, धन्यवाद आपका, आपने दुष्ट रावण का वध किया है। भगवान राम के द्वारा लक्ष्मण को भेज करके विभीषण महाराज का राज तिलक कराया गया। विभीषण महाराज के राज तिलक होइस। विभीषण महाराज के द्वारा आदेश होइस माता जानकी ला आदर सहित पालकी में बिठाकर भगवान राम के पास ले जाया जाए। माता जानकी पालकी में बइठार के भगवान राम के पास आदर के साथ में लानिस। भगवान राम जी हे तौन कथे, जानकी रुक जाओ। लक्ष्मण जी, वहां पर में एक लकड़ी का चिता जला। लक्ष्मण कहते हैं, क्यों प्रभु? भगवान राम ने कहा, लक्ष्मण, ये जो सीता है नकली है, ओरिजिनल नहीं है। क्या कहते हैं प्रभु, ये तो हमारी भाभी है। नहीं, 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 उसका प्रतिबिंब है, छाया, माया है। ओरिजिनल सीता को रावण टच भी नहीं कर सकता। सीता कोई साधारण नारी नहीं है जो रावण उठा कर ले जाए। ये उसकी डुप्लीकेट है। सीता का रोल कुछ समय के लिए ब्रेक हो गया था, उसके माया सीता का रोल आ गया था। तो चिता बनाया गया, चिता जलाया गया। रावण के अशोक बगीचा में जो सीता थी, वो आकर के उस चिता में घुस गई अंदर में। वहां से ओरिजिनल सीता बाहर निकल के आई। एक बार जोरदार ताली बजा करके स्वागत करेंगे मेरी मैया का। बोले सीता मैया की। आकर भगवान के चरण कमल में नमन किए हैं। पुष्पक विमान मंगाइस। अब पुष्पक विमान में भगवान रामचंद्र जी मुख्य बानर के साथ, हनुमान जी, अंगद, नल, नील, द्विविद, बहुत सारा बानर। वहाँ भगवान हनुमान जी के साथ में ऋक्षराज जामवंत भी थे। सुग्रीव महाराज को लेकर के भगवान रामचंद्र जी अयोध्या धराधाम पहुंचे हैं। अयोध्या धराधाम में पहुंचते ही आनंद की बधाई, बाजा बजने लगे। इतना बाजा बज रहे हैं, इतना फटाका फूट रहे हैं, सब नाच रहे हैं, सब गा रहे हैं, सब झूम रहे हैं और सब भगवान राम की स्वागत कर रहे हैं। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। अभी हर बॉक्स में, हर माइक में, हर रामायण वाला के मुख में एक गीत है। चलिए, आप लोग भी साथ दें। हमारे रवि कुमार, बहुत ही मधुर मीठा आवाज के धनी, इनके आवाज में सुनते हैं। हे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। ठीक है, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। चलिए। बोलिए राजा रामचंद्र की जय। वैसे तो अयोध्या में रामलला विराजमान हो गए, गाना में थोड़ा से परिवर्तन, आएंगे, आएंगे की जगह आ गए, है नहीं? हो राम आए हैं, आए हैं, राम आए हैं। जय हो। ओ राम आए हैं, आए हैं, राम आए हैं। ओ राम आए हैं, आए हैं, राम आए हैं। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल ही गए, राम आए हैं। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल ही गए, राम आए हैं। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल ही गए, राम आए हैं। मेरे झोपड़ी के भाग आज खुल ही गए, राम आए हैं। ओ राम आए हैं, आए हैं, राम आए हैं। ओ राम आए हैं, आए हैं, राम आए हैं। ओ राम आए हैं, आए हैं, राम आए हैं। राम आए हैं, आए हैं, राम आए हैं। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल ही गए, राम आए हैं। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल ही गए, राम आए हैं। दोनों हाथ।